तीन गो का नाम सब आसपास भइल हां जो नाचत तरन वो हमारे जिला के हवन गीत गौला हम कुंवर जी कि लगल थाना आवता गौला है ना प्रिंस जी हमारा कर घूम के कहले है कि हम का कहें भैया के काम कि भैया तो लइकाइए के मऊ गौन हमारा के भैया कहले है ज्यादा मन ले पके तहर हम भाई हो सकत नहीं बाकी का करबू जब तहर माइए ओसन का बिया तहर माइए जब तहर बात नहीं के मानत कुंवर जी के माई कहतारू हमरा के भाई कहतारू तो कुंवर जी के माई मत कह उनका के कह के मत बाबूजी कह सागर के मामा कह और कुंवर जी मर्द बानी ब्यास बानी उनका के तू माई कहतारू के माई बास ध के आ हमर दीवाना रोता उ माई जोग बड़ी हम बाबूजी जोग बाड़ो उनका के तू माई कहतारू जब हम भाई जोग बानी तो कुंवर जी तहर बाबूजी जोग बाड़ो उनका के बाबूजी कह काजी सेवार महोत्सव अब देखिए इतना गंदा चुटकीला कह जाला विश्वजीत बाबा को का तो हम गई रहने तो विश्वजीत बाबा कहने कि का हो आइल बड़ो तो कुछ शिक्षा ले लो जे जवान बा ओकरा के तू महतारी बरोबर समझी हो जे समोरिया बा ओकरा के बहिन बरोबर समझी हो जे छोट बा ओकरा के लड़की बरोबर समझी हो त का तो हम कहनी कि तब तीनों तीन जगह हो गई तो हेकर के का करी ऐसा कहे के चाहिए अच्छा यही तरह महोत्सव लागल अच्छा महोत्सव बिंज वाला के मेहरारू अच्छा अन्नाल माधव के मेहरारू अभ्यास के मेहरारू अपने में हाका हाकी कइलो हो बिंज वाला के मेहरारू कहली कि अरे हमार मरद इतना लादार पलंग पर बैठा देले आई अंगूरी से शुरुआत करेले हाथ तकले थी क देले ढोलकवा के मौगी सुनत रहे त कहलस कि तहार मरद अंगूरी से चालू करेला आ हाथ तकले क देला हमार मरद तो मुठा से चालू करेला आ हाथ वो क देला तले कुंवर जी के मेहरारू गप दे खड़ा भइली कहले के कुंवर जी अपन लहंगावा उठा के कहले के कुंवर जी तनी बहरी निकली नु प्रतिष्ठा के बात बहरियाई हमरा नाचे कूदे ना आवे गीत के जवाब मांगले बानी तो गीत के जवाब हम दे 5 मिनट 10 मिनट में खाए में लागी तले को हम भजन रवा गौले में लोग भजनी के जवाब दे दी आ तब रवा मंच पर चल गए राकेश भैया से हम के मंच पर लेके बैठा दे ना तई दु गोला लोग सुने काहे खाती आवेला व्यास सवाल एगो कइले बा तो दूसर का व्यास का जवाब देता आ मंडली में व्यास ना रहे तो केकरा सुनाई इन उभयलिंग से सुना जाएगा एक खाली बाबा आज बनावट के युग हो गइल बा ये विश्वजीत बाबा बनावटी लोग प्यार करता मोहब्बत करता मुंह में राम बगल में छुरी अपाई मौका काटी मुड़ी अपन झाल पर आ जाए रोआ अपना पहला गीत के जवाब ली जौन कहने के समय पर सार मिल जाले दिन बिगड़ेला तो बहनोई ले ना मिले काजी सुबह जी रुआ के खोजत रह वो छोले बोलो सेवार घरे सेवार पे तना पिनिकला के काम नहीं है सेवार पर पिनिकला के काम नहीं है बाबूआ हो अरे तब ऊपर उजरबा की भीतरी सफाई ना मिली ऊपर उजरबा की भीतरी सफाई ना मिली पहले जैसा ना दाना में मिठाई ना मिली ऊपर उजरबा की भीतरी सफाई ना मिली हे उम्र के जन कलकार हो जाओ वो कलकार का मुंह से असन के बात निकले के चाहिए
कहते रहे कहे तीनों के कौन व्यवस्था करी अरे ओकर व्यवस्था हुए लगे बा जरिए बा यहाँ के कहतन कि बूढ़ा बूढ़ा मत करो बुढ़ावा के डांटा धर पुरानी लोग के कहावत है काका कम उम्र बा लेकिन हम सुनले बानी कि जकरा धरवावे के आदत होला हम नहीं के कह ई पुरानी लोग के कहावत हम माइक पर ना कहो बाकी जकरा धरवावे के आदत बा पुरानी लोग के कहावत गलती देखे न कह देख देख पर लौकत बाने कौरो दुष्ट कुकरों में देख देख पर लौकत बाने कौरो दुष्ट कुकरों में खोजलो से ना मिला तारो अरे पांडो जैसन धर्मी कृष्ण सुदामा जैसन साचा मित मिताई ना मिले प्रिंस बाबा विक्की भैया हमार कहता नहीं कि तू हमार जान हो परान हो महबूबा हो विक्की भैया के जानकारी नहीं है राउरी परान है जान हो ये हमार भैया हो रवानार के जूस पियत थाकी जाए ई भैया हो बरवा मंगुरिया लगाई न तो बरवा खोपड़िया सहित निकल जाए हाय प्रिंस बाबा हमारा जिला का हन गिरी बाबा हवन देखो खिसिया ए खाली मन से खाई हम जन्ने के गइर लह तो का जन अभी कटाई लोटाई ह कि ना कृपया 5 रुपए के भैसलिंग किने देखिए भैया रोवा तनी लिंग रोवो जांच कर ले अब उनकर लिंग उभा लिंग ह अरे वो कहता नहीं कि प्रेमिका होई उ जानवा हो देख देख पर लौकत बाने कौरो दुष्ट को कर्मी आ खोजलो से ना मिला तारे पांडव जैसा धर्म कृष्ण सुदामा जैसा साचा मित मिताई ना मिले आदि नगा व्यास जी नगा नगेंद्र व्यास जी हाय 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 बहुत बहुत रुपया पुरस्कार उनके एल्बम बजेले बन जाने के नागा नगेंद्र के बक्सा देखिए तब गुट को मिलल बा विमल हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार करो बाकी और भाव का बा नगेंद्र राय जी के हम आवाज देव हमरा कमलबास कुंवर जी के दामाद बानी हनु सादर स्वागत प्रणाम बा जय जयकार बा अब हम का कहें अब राउत तो ससुर जी लागो बताई और रवा बैठल बनी तब रवा ससुर जी के कुछ कहे लख न के बस इतने कहम वो ससुर जी के जल्दी भेजी मंच पर कभी के भेगलती ना नो रो ससुर लगे नु धन्य अकेले दही पर जितना रवा दामाद खोज देले बनी कुंवर जी वा कहीं में ससुर बनी हुआ हमनी का तो गौनिहार के नाता बा हम तो सन का मजाको ना करिले बाकी यही समाज में एक से लयदार हमारा कुंवर जी के रिश्तेदार जैसे हमनी के विक्की भैया बानी इतना सुंदर मन संचालक भोजपुरी फिल्म तकते अब यहाँ के नाम परिचय के मोहताज नहीं के संग संग हमनी के नगेंद्र जी आज समाज में उपस्थित बानी सब दो आदमी का दुबा हो जावा दो आदमी हम चाहम कि तनी मंच पर आ जाए सब है एक एगो माला पहना करो सबका हम स्वागत कर देते का जी तो हम चाहम कि तनी मंच पर चलिए